देख क्यूकर भाज्या जा है, जै सुबेरे इतना तगाजा कर लेता ना, तो वो मजदूर म्हारे खेत में पावे, दूसरे का मना। दिमाग खराब ना करे सवेरे सवेरे। आग लाग रही सै मेरे। तेरी आग मेरे पे ना मिटे। एक बात का तन्ने बेरा है, उन्हें रुपये फालतू दे दिए उनते। फालतू ना चूल्हा में दे दे, मैं बात करके आई थी उनते, और न्यू बोले, काकी, हम थारे खेत में काटांगे जाके नाज। लुगाई, तू समझदी कोनी, मेरा भाई ने रुपये फालतू दे दिए, अगले लोभ में आगे। मानना कोनी, असल में तो जो कहा करा ना, वो सो थम। कदे माननी नहीं लुगाई की। ठीक सै, तन्ने ब्याही आई नहीं तो कि तुम्हें के लिए नहीं रखे हैं। बस डटे, मैं गई, जै कोई और होती ना लुगाई, थारा कदे का सर ना फोड़ के भाज्या रे। तो फिर भाज्या। इब शर्म सा, हैं? अरे बराबर के मेरा बहू बेटे हो रे, अरे इब भाज्या। दिमाग खराब ना करे। हाँ, दिमाग तो खराब तन्ने मेरा कर दिया। अर चाल भीतर ना, तन्ने मैं भी बताऊंगी। के करेगी? तेरे धर दिया ना, तो तेरे पल्ले नहीं पड़ेगी। के बनी मेरी गेली? तू आज धर के देखिए मेरा, तेरा हाथ ना तोड़ के चूल्हा में नहीं बाल्या ना, तो मेरा नाम बदल दिए। तू मन्ने इसी चूल्हा में देगी, तन्ने साबती ने चूल्हा में दे दूंगा और आगे न मर ले। तू इसा जुलूस काटेगा, तेरी छाती में इसी दुहात्थड़ी बैठा दूंगी, दोरा हो जावेगा। अरे की दुहात्थड़ी आ? हाँ। शर्म कोनी आवे बेशरम ने। पापी। हाँ। के बात होगी? क्यूकर जोर जोर तै बोलो हो? शर्म आओ इसने। और के मार दी गाल में गया। तू रहण दे, मतना आड़ै जुलूस कढवावे, ना आच्छी खरी खरी सुण लेगा मेरे धोरै। के बात होगी माँ, न्यू तो बता दो। इसकी इसी पोल पाड़ूंगी, तू याद रखेगा। बेटा, किमी बात कोनी होई, वो मजदूर कोनी थे, वो तेरे चाचा ने रुपये फालतू दे दिए, उनके लाग गए, इसमें रोण लाग रही है। तो बाबू सही कहे है माँ, फेर तो थम के चाचा तै माड़े हो। जब उसने 10,000 रुपये दिए तो थम 20,000 उसके मुंह पे मारो, मजदूर आप अपने खेत में आ जाएंगे। बेटी, मैं श्याम ने कह आई थी उनने, और सारे तैयार थे, न्यू बोल्या, काकी, हम बखत तो पहुंच जावांगे। फिर यो उठ्या नहीं। अरे मर्द माणस का यो है, सवेरे बखत तो पहुंच जावे। मेरे जी ने और काम कोनी, वो डोके काढ दिए मन्ने। तो के देश पाणी का भर गया, मजदूर और मिल जाएंगे। सरसम सा बादल हो रे, तन्ने ना बेरा। बाबू, बात मजदूरां की कोन्या, बात सै आपकी इज्जत की। वे आपने नीचा दिखाण खातर वे मजदूरां ने लेके गए हैं। भाई नू बता, इब वो बन गया तो उस मैं किस तरह बन जाऊं? बेटा, ये पांच आंगली किसी को नहीं होंदी। यो नहाण दे ऊपर है, यो नहाण दे। ठीक सै बाबू, ज्यूकर आपने ठीक लागे। शर्म कोनी आवे, चाह ना पाणी, मत। झंडा सा तेरा शर्म का, डूब के मर जा। देख ले। हाँ, कती अपनी इज्जत डबो राखी है बाबू ने तो। पूरा रास्ता लड़ता आया सै रोड खेत में। बस कदे तो मेरे कहने गंडासी ठावे, कदे दाती ठावे, और मेरा जी तो ऐसा करे था इसका मैं पो दूं। फिर थारे ऊपर के जोर चलावे? जोर चलाना है तो चाचा पे चलावे ना, उसके आगे तो जुबान ना पाटती बाबू वो तो की। इसका भाई सै ना, क्यूकर चलावेगा? इसकी माँ का जाया सै। और इसा ए भाई होता, हाँ। वो भी ना खोता। बेटी, ठीक सै ज्यूकर मन्ने मेरा टाइम पास कर लिया ना, और सी लुगाई और ना डटे कोनी इस आदमी का। माँ, थम क्यों अपना दिमाग खराब करो, खामखा बीपी बढ़ जाएगा। चलो, मैं चाय बना दूं। वा सरसम झड़ै है, एक एक दिन भार्या हो रहा अपना। कोई बात ना माँ, चलो। चार चार घाल के ल्या हो तू भी, चोखे घाल ल्या। जै घणे घाल के ल्याई और ये कोई से टूट गए तो नुकसान अपना ही होगा ना। अरे बावली, कित्ते कोनी टूटा, फरकाले हो रहे हैं ये। थमने लागे है, मन्ने तो डर लागे। जे एक का भी नुकसान हो गया ना, तो समझो ना, 10 मां तै 1 रुपया गायब हो गया तो नौ बचे हैं, गिनती टूट जाए फिर उनकी। एक बात तो कहनी पड़ेगी, मैं तो काम के प्रति पूरा जागरूक था, तू मेरे तै भी ऊपरली आ गई ना। काम बहुत जरूरी हो है। और ये देखो, अपने इकट्ठे कर दिए ना, अलग अलग करो ना। ओ, ज्ञान तो देवे ना यार, मैं हो रहा हूँ दुखी, तड़के लग गया था, तू इब लग गई, आधा घंटा होया था ना। घर का काम थोड़ा हो जावे मेरे जी ने, सारा काम करूँ। और हाँ, एक बात और कहनी थी आप तै। हाँ, बोल। इब तो गर्मी घणी आन लग गई, मन्ने गर्मी की टी शर्ट दिवा ल्याओ तीन चार। डटेगी दो चार दिन? मैं न्यू सोचूं था, हिसार चालूं ना, जब्बे दुआ ल्याऊं रे। हिसार सही मिले कपड़े? और के? रेवाड़ी ते दिवा लियो। जा ना यार, रेवाड़ी तन्ने बेरा है, हिसार मेरा दोस्त है, जिसने शोरूम कर रखा है, किमे 1500 बचेंगे, दूसरे के थोड़ी बचेंगे, अपने बचेंगे, घर में ही बचेंगे भगवान। रुपये बचाने के चक्कर में एक बार नू भी सोच लेते, जितने बचाओगे ना, उतना का तो तेल पी जाएगी गाड़ी। नरी बावली बूच रहेगी, सीएनजी बढ़ेगी 300 रुपया की। अच्छा। हाँ। और किमे? करवा लाऊंगा फुल। और बता, ले, नुगान कर, फट दे घाल ले। चाल पड़ियो तो। हिसार तो दिवा ली है। अब राजी? हाँ राजी। मैं न्यू कहूँ हूँ, देख, अपणा है ना, शहर में कोनी रहण लाग रे, गाम में रहां, इन बाळां बूळां नै बा लिया कर, चुन्नी घेर लिया कर सिर के ऊपर। अब कहने की ना टोकण की कोई जरूरत कोन्या। ब्याह होण तै पहली आपने कही थी, जिस ढाल रहवै ना तू रह लिए, मैं कोई रोका टोकी नहीं करूंगा। बस मेरे माँ बाबू की सेवा पाणी करिए, इसके अलावा कोई शिकायत का मौका ना दे दिए। इब मेरे तै कोई रोका टोकी ना करो कि सिर पै चुन्नी घेर अक ना घेर। मेरी भी सुन ले, इतनी बोलण लाग रही चर चर। मैं न्यू कहूँ, मन्नै न्यू कोनी कही थी कि तू फैशन ना करिए, फैशन करिए, लेकिन घर नै तो पहर ओढ़ की रह दाऊं सै रे। जब आप ही बाजार बुजूर में चालांगे, जिब जींस टॉप पहर की चाल पड़िए, कौन कह तन्नै कि घर में के पहरूं? अरे सूट सलवार पहर ले। यार कैसी बात करे है, सूट सलवार पहरे तो बहू दिखण लाग जाए। तन्नै न्यू बेरा, उनके पड़ोसियां देख ले यार, कितनी सुथरी ढाल तै रहवैं पहर ओढ़ की। पड़ोसियां तै मन्नै किसी तै कोई मतलब नहीं है। इंसान का ना ओढ़ना पहरना नहीं देख्या करै, उसके कर्म देख्या करै, उसके गुण देख्या करै। तन्नै न्यू बेरा के, ये ब्याह का सीजन चाल जाएगा, रोज की लुगाई चाक पूजण आया करेंगी, के देखेंगी यार, के कहंगी बाहर जाके, बताइए किमे। वो तो ऐसे बोलेंगे जैसे कुलदीप के बहू आई ना गांव में, ऐसी किसी के भी ना आई। सुन, तेरी है ना मजाक करण की आदत ना जावे। न्यू ध्यान कर, 4 बजण नै हो रहे हैं, चाय बणाई है कि ना बणाई बाबू तै? अभी 4 बजण में पूरी पूरी 10 मिनट पड़ी है। मैं इतने एक तसला और ला दूँ आपने भर के, फिर चाय बना दूंगी। एक बात तो है, टाइम की पूरी पाबंद है तू भी, है ना? और एक भी मिनट ऊपर नीचे कोनी होण दे। तावली तावली भर ले पांच चार तासला और ये। ले आओगी? अक उड़ै आऊंगा लुआण नै। पूनम। हाँ माँ। के करे है? किमे ना माँ, रसोई नै संगवाऊं सूं, देखिए के हाल बना रख्या है इसका। ये रसोई का ना आग लगा दे, और वो लत्ते हैं ना, देख साबण रेतण लाग रहा है, उन्हें धो दे। माँ, एक बात बता, इस घर में मैं एकली बहू सूं के, वा दूसरी कोन्या? उसका तो मेरे आगे नाम ना ले, और उस तै कही जाया कर जो कहना मानै है, मेरी बात तेरे ऊपर बसावै सै। माँ, तू ये सब करके ना उसनै और बढ़ावा देण लाग रही है। जै तू उसतै काम की ना कहेगी ना, सिर पे बैठ जागी। बैठ रही है वा, वा ना मानती कहना। मन्नै उसतै न्यू कही, ये जींस टॉप के पहर रही है, यो दिखावा सुथरा कोनी, इन्नै बदल ले, फिर वा नहीं मान रही। उसनै माँ बस अपने शौक पूरे करण तै मतलब है, घर की इज्जत तै उसनै कुछ भी लेणा देणा कोन्या। लेणा देणा तो उसका इसा पूरा कर दूंगी, जिस दिन अपना रूप में आएगी ना, तो उसके सारे धरे ढके पोल पाड़ दूंगी। रहन दे ना माँ, जो तेरा कह्या की मानै है, तो इतना दिन होगा उसनै इस घर में आए, किमे तो फर्क पड़ै है। उसका बाप तै और उसकी माँ तै कहूंगी ये बात, के तो थारी बेटी नै संभाल ल्यो, और ना तो देखो मेरा छोरा हाथ ठामता पीछा नहीं देखेगा। रहन दे माँ, सारा कसूर देवर का है, वो तो उसके कहे में है। और उसके माँ बाप, उसतै के कहोगे आप? उसने तो पहले ही खोल करी थी, अक म्हारी बेटी जो मन चाहे वो पहरेगी। बेटा तो मेरा ए है, दूध पी रहा है, ज्यूकर कहूंगी ना तो छोरा न्यूए करेगा। तो फिर माँ कब कहोगी? जब इस घर का नाश हो लेगा जब? ठीक है, न्यू कर, जा, इसनै मैं संगवाऊं सूं और लत्ते धो। ना माँ, थम ए जाओ, उसनै कहो और वा धोवेगी लत्ते। मेरे बस की कोन्या, सिर में दर्द होण लाग रहा है सवेरा का। चल ठीक सै, तू भी तेरे मन की पूरी कर ले, ले मैं धो आऊंगी उननै। माँ थम क्यों धो हो? उसतै कुछ मत ना कह दियो, थम कर ल्योगे काम। बेरा ना मैं इस घर में नौकर हूँ के एक, मैं लागी रहूँ 24 घंटा। फिर के होया बाबू? होना के था बेटी, जो माँ बाप का नहीं होया वो किसी का नहीं हो सकता, उनका तलाक हो गया। या बात तो ठीक कही। अगर वा छोरी अपने पीहर की ना सोच के सासरे की सोचती तो दोनों घर बसे रह जाते। हाँ। उसने अपनी माँ का कहना माना, यो गलत करे। या ही बात गलत थी बेटी, और बात उसने अपनी माँ की मानी। हाँ, तो माँ की भी बात गलत थी ना, कितना कितना उसे अपनी बेटी का घर बसाना चाहिए था। चलो छोड़ो बाबू, अपना परिवार तो बढ़िया है ना। हाँ। बाकी न्यू बताओ, चाय किसी बन रही है? बढ़िया, जम्मा एक नंबर की बन रही है बेटा चाय। अच्छा माँ जी, आप खातर भी चाय लाऊं? मैं तो तन्नै दिखी ए कोई नी। ए शर्म कर ले, आए, ये झुंडा पर लत्ता गेर ले, हैं? ये लत्त्यां नै बदल ले, म्हारी बुआ बन के ना आगी तू। किसी बात करे है तू? कौन से विचार करे है? ये पुराने विचार सैं, घूंघट कर ले, मुंह ढक ले, आजकल में कोई फर्क नहीं होता। तेरे विचारां नै छोड़ दे, बहू मैं भी आई थी, बहू दूसरी भी आ रही है, इसका घणा झंडा फरक रहा सै। तो फिर क्या हो गया, या शहर में रही है। फिर बदला ए कोनी। सर सौरा, यो काम सही बे? माँ, पहले के जमाने और अब का जमाना में दिन रात का फर्क सै। मेरे आगे ही ना घणी सफाई तारण की जरूरत ना है, ना ही झुंडा नहीं लूंगी, पाड़, अर ये लत्ते बदल के ना लत्ते धो ले जाके नहीं बे। एक बात बता, ये व्यवहार सुधार भी ले, या बहू कोनी, बेटी अपनी। मैं तो मर जाएंगे ना जब सुधरेगा, और जीमता जी है ना, ये बाणा मन्ने सुथरा कोनी लागे। और तू तो बुराई के है माँ इसमें? पूरे कपड़े पहन राखे मैंने। और रही बात काम की, कौन सा काम ना करती मैं, सारा तो काम करूँ हूँ। बाकी थम कहोगे वो काम भी कर दूंगी। वो सिंक पड़्या भांड्या का, और लत्ते पड़े मशीन में, धो लिए, अक और बुझेगी? हाँ माँ जी, कपड़े तो मैंने सारे धो दिए, और बाकी थारे बेटा गैल लाग के काम करवाऊँ थी मैं। वे सारे बरवे सुखाए हैं बाहर लिकाड़ के ना। और रही बात बर्तना की, वे तो मैंने पूनम जीजी तै कही थी, बोली मैं धो लूंगी। जीजी ने धो दिए होंगे। उस जीजी का तो नाम ना ले, और ना उसकी होड़ कर सकती तू। दिखा है, आड़े तो एक घूंघट रखा है, और देखो डिपरी के सुथरी लागे है, और तू एक वा न्यू कहा करे ना, बांस पर नटनी चढ़ जाया करे, वा लागे है कती। देखो माँ जी, मन्ने किसी दूसरे की रीस ना करनी। मन्ने जो अच्छा लगे वो मैं पहरूँ, और जो पूनम जीजी ने अच्छा लगे वो पहरे है। सपोटिया बैठा है ना धोरै, जै यो कहवै ना, तो के मानै कोनी तू, हैं? के घोल के प्या दिया इसा तन्ने इसतै? माँ जी, किसी बात करो हो, बाबू समझाओ ना माँ ने। या कोनी समझे, के प्याऊँ थी? अरे बालक सै, समझ जाएगी। घणा सुर में सुर मिलाण की जरूरत ना है, मैं जाणू हूँ तन्ने, आगी समझ में? सुसरा आखिर में। फिर क्या हो गया? सुसरा बाप ही होया करे। अच्छा, अपनी बेटी ने दूसरे गांव में क्यों ब्याहवै है? घर में राख ले मैं। माँ। सुसरा तो सुसरा ही रहेगा। देख ले बेटी, ये काम इसके तो। अच्छे विचार तो कोनी माँ आपके। मेरे विचार ठीक सै, मेरे विचार है कि एक बहू आ री है, वा कहना सही मानना है, और तू मेरे ते खिलाफ सै। रही जा फिर खिलाफ, क्या करेगी? मन्ने तो इसा ढंग लागे, जणी साझे तो इससे करावेगा। तो अपनी ये तो सै, और कित जागी या? ना मेरी कोन्या, जब मेरे कहना में ना मानेगी ना तो मेरी कोन्या। माँ, और के कहना मानूं मैं? बस लत्ता कपड़ा अपनी मर्जी ते पहनूं, बाकी घर का तो सारा काम कर रही हूँ। ना तो तू घर का करती और ना लत्ता कपड़ा, तू खाली बातां के पकोड़े तारै सै। सारा काम करे सै, इसका काम दिखदा कोनी किसे ने। तू मैं क्यों बोल रहा है इसका? तेरा क्या मतलब सै? घराली मैं सूं तेरी, मेरा कहना माने। लाग रहा सब बोल में बोल मिलावणे। तू घराली है या मेरे बेटे की बहू सै, और जो बोल रहा है ना, ये जबान पर लगाम लगा ले। डूंगा का डूंगा मटका बैठे है ना, बढ़िया बात कोनी। दिखे जूते, इसा मारूंगा सिर में। आड़े तै उठ के ना चल्या जा, यो तो तेरा किसका लाग जाएगा, बहुत बर्दाश्त कर लिया है। अब तो नहीं। देख ले बेटा। बाबू, कोई बात नहीं, मैं ही जाऊंगी यहाँ पे। ना क्यों जा सै? क्यों जा सै? बैठ घर में। सुहावत नहीं आ बैठी। बहुत बर्दाश्त कर लिया है, आगे नहीं, मोगरे बिठा दूंगी सर में। तू मेरे मोगरी मारेगी, मैं ठाली बैठूंगा। बेशरम, शर्म कोनी आवे। इसा जुलूस काढ दूंगी, गाम तमाशा देखेगा और पाँव पकड़ता हांडेगा और ठुकरा दूंगी तन्ने। मैं तो ठीक सूं, तू अपनी बता। मैं भी बढ़िया। और आज काम पे ना गया? ना, छुट्टी ले रखी है आज की। तू बता, याद भी ना करे कती भी। इब किसने फोन करया है? ईब कर लिया तो क्या हो गया? एक बार दिन में फोन करे है, फिर सारे उलाने तार दे तू तो। यार, तने बेरा है ना, एड़े कितने काम हो जा है, और फोन ना करती, इसका मतलब या थोड़ी ना है कि मैं तेरे ते प्यार भी ना करती। प्यार तो तेरे ते ही करूँ हूँ। हाँ, नू तो मन्ने बेरा है, तू कितनी कमेरी है, बस मेरे ते टाइम ना देवे। यार, समझा कर, सासरा का माहौल तन्ने ना बेरा किसा रहा है, मेरा ही जी जाणै है किस ढाल रह रही हूँ मैं एड़े। सुन, सारी बात छोड़, मैंने तेरे ते मिलना है। मिलना है? तो इब भी सोचण लग रही है, कितने दिन हो लिए? यार, बात ने समझने की कोशिश कर। मैं के कह के बाहर आऊंगी घर ते, घरक्यां ने के कहूंगी? यार, ब्याह ते पहले भी तो मिला करती, ईब के हो रहा है? कह दे मार्केट जाऊंगी। तो ब्याह ते पहले की, ब्याह के बाद की बात में बहुत फर्क होया करे। देख, मन्ने पता है तेरे अंदर बहुत दिमाग है, तो तू नया नया बहाना मार के आ जा कम से कम। देख, मैं इब्बे ना कंफर्म ना बता सकती, बाकी मैं ट्राई करूंगी। देख, मन्ने नहीं बेरा, अगर तू मेरे ते प्यार करे ना, तो तन्ने इब मिलण खातर आणा पड़ेगा। बहुत दिन हो लिया यार। यार, तू पागल है के? किसी किसी डिमांड धरण लाग रहा है। हाँ, पागल हूँ तेरे प्यार में। चल, ठीक सै। और सुन। हाँ। पक्का आओगी ना? हाँ, पक्का। I love you. Love you too. माँ, के करण लाग रही? के करूँ हूँ, पालक के पत्ते तोड़ूँ हूँ अर दाल में गेर ल्यांगे। ए माँ, एक नंबर का टेस्ट बैठ जागा। कती ना दाल जमा स्वाद बन जा पालक गेरा पाछै। खाण का तो तन्नै बेरा बेरा है, अक स्वाद बैठ जागा। उस लुगाई नै समझा ले ना। क्यों, के कर दिया माँ उसने इब? अरे उसका परान बदलवा ले। माँ, किसी बात करण लाग रही? आजकल तो ना अनपढ़ आदमी भी नू कहवै अपनी बेटियां नै, अपनी बहुआं नै, बेटा सुथरी ढाल पहरा ओढ़ा करो, बढ़िया खाओ पियो, लेकिन एक तू है बेरा कोनी, दिन भर, दिन भर किसी होंदी आण लाग रही है। बाबू बेटे की के अकल खराब हो रही है? अरे पढ़े लिखे तो लखावै लखावै, अनपढ़ भी न्यू लखावै हैं, सीटी मारै हैं तेरी लुगाई कान्या। माँ, तू के कही जावै, के बैकड़ी जा, मेरे तो ना कती समझ तै बाहर है तेरी। मेरी समझ तै बाहर है। एक काम कर ले, ना तेरा बाप मानता, ना तू मानता, और मेरी बात तै है ना, थम दोनों खिलाफ सो। तेरी रांड नै लेके ना किते शहर में छोड़ दे, और ना किते राजस्थान में छोड़्या, गडरिया में हांड हांड के ना वो बड़े बड़े सिंगां की गायां नै चरावेगी। एक बात बताऊं माँ, तन्नै वो अपनी माँ जिसी मानै है, तू भी उसनै अपनी बेटी जिसी मान, ठीक सै ना? मेरे घर की बहू बन के रहेगी ना, वा तो है मेरी बेटी और मेरी बहू। और जब भाई उस भेष में रहेगी ना, मन्नै ना सुथरा लागे। माँ, किसी का पहनावा होता है ना, उसका चरित्र नै जज मत करो, उसके चरित्र पै आंगली नहीं ठाणी चाहिए। ये इंग्लिश तो मेरे आगे गावै मतना, और ना मन्नै आमती, और शुद्ध हिंदी में आ जा, इसे मारूंगी ओले सोले रैपटे, हांडेगा पामता। कोई दिक्कत कोनी माँ, मार ले, तेरा ही तो बेटा हूँ, घेट्टी में गूठा दे दे मेरे। तेरे घेट्टी में गूठा के दे दूं? तेरी रांडी कै दे दे ना घेट्टी में गूठा। ए माँ, बार कटर रांडी। क्यों बेचारी के गेल पड़ी रहा करे पूरा दिन? वा भी तो इस घर नै अपना घर समझै माँ। बेचारी सै वा, आधा पीपा नै रोज समेटै है। तो इब खाणा भी छोड़ दे के? खाओगी नहीं तो किस तरह चालेगी, किस तरह काम करेगी घर का? भूखी मर जा के माँ? रै उस डाकण का पेट में दर्द भी ना उठता। तू है ना माँ, सारी ओळी बात करी जाओ कती। इस जमाना में पहली होया करदी इसी बूढ़ी ठेरी लुगाई जो अपनी बहुआं के ऊपर इसे अत्याचार करया करदी। आज के जमाना में तो ना कोई भी ये काम कोनी करण लाग रहा। और तेरा तो मेरा ना कती माँ, तू तो समझदार पहले आली लुगाइयां का दूध पी री सूं और उन्हां की बेटी सूं और इसा घर में आई सूं मैं, जो म्हारी दादी देखी मन्नै, म्हारी सासू देखी और उन्हां के चलत्तर सीख री हूँ। मेरे रहते रहते है ना, यो परान नहीं पहरण दूं। एक बात बताऊं माँ, जिस दिन वो पालिया पै आ जाएगी ना, तू करे है ना, उससे भी कई गुणा तेरे गेली अत्याचार करेगी, या बता दूं मैं तन्नै। और दुखी पाओगी, तेरा बुढ़ापा है ना, कती खराब हो जाएगा। दुखी ना पाऊं, उसके खेत की नीलामणी सी कर दी ना, तो मेरा नाम बदल दिए। ठीक सै, लागी रह, करवा दे काम नै, उजड़वा दे ना। लोग छत पर चढ़ चढ़ के हंसैं ना, इतना तेरे स्वाद ना हो। जा, ए मात ले ले, तेरा बाप भी लेवै है और तू भी खूब लेओ। तो इब उसनै घर तै काढ द्यां के? हाँ। छोड़ आवां, बसदा घर तन्नै सुहांदा कोनी के? बेशक काढ दे, कल रिश्ता ल्या दूंगी और एक तै एक बढ़ के। माँ, मन्नै रिश्ता ना करणा और मेरे तो वाए पसंद थी, वाए है। इब फेर हो गया कि बालकां का खेल थोड़ी है, अब मैं फेर ब्याह कर लूंगा। किसी बात करण लाग रही माँ तू? तू तो सूखता आण लाग रही है, वा कुठला सी फूलती आण लाग रही है, इतनी सपोर्ट ना ले। फिर के बात होगी तो माँ, तन्नै तो राजी होणा चाहिए। हाँ भाई, मेरी बहू मोटी ताजा तंदुरुस्त है, दाऊं डॉक्टर है, दवाई पाणी कोनी दुआणी पड़ेगी। उनका देख ले, पड़ोसियां के जमा आंगली बरगी सिटकल बहू आ रही है, रोज के अस्पताल में ठाई ठाई हांडी जाओ सब। उनके घर में है ना, चालै उसकी सासू की, और मेरे घर में ना चालती। सारी तेरी चालै है, कुण सी कोनी चालदी, नू तो बता दे माँ, क्यों कलेश करे, मन्नै भूख लाग रही। जाग तो बेलो मत ना, और तू चल्या जा, ना तेरा टेकूंगी बे। नू तो तन्नै बूझी ना, बेटा कित जा रहा था, भूख लाग रही कि ना, आंदे मेरे और गल में घलगी कम से कम। ओहो, आओ, समोसे लेके ना धर आया और मेरे आगे सफाई तारण आ गया। सारा बेशरम आदमी, बाबू बेटा की शर्म भाज रही सै। ए, के करणा चाहवै है तू? कुछ ना, वो बाहर ना कुंडी रख रखी है, पक्षियां खातर पाणी घाल के आऊं उसमें। घणी स्याणी तो बणे मत ना, जो पूछा जावै ना, सीधा सीधा जवाब दे। वही तो, ओहो, मैं इंजेक्शन लगाण लग रही पेशेंट के, दिख रहा है? एक बात बता, ये जो तू आगा आगा काम करती हांडै है, इस तै के साबित करणा चाहवै है? जो घर क्यां की नजरां में मेरी इज्जत सै, मेरी जगह है। वो जगह ले सके है? कद्दे भी ना। कर दी ना बावला वाली बात। तेरे विचार छोटे हैं और छोटे ही रहंगे। मैं नू कहूँ, अपनी हद में रह ले, हद ना भूले अपनी। मैं अपनी हद में ही हूँ। डर तो तन्ने लाग रहा है, कदे मेरी कुर्सी ना डिगमिगा जाए। इस घर की बड्डी बहू हूँ मैं, तू मेरी कुर्सी ने कदे भी ना ले सके। तेरी शकल के हाव भाव बतान लाग रहा, जाडा तेरे इसे बात का चढ़ रहा है, कदे कोई मेरी जगह ना ले ले। वो तो टाइम बतावेगा, कौन इस घर में रहेगा और किसके धक्के लागेंगे। मन्ने इसा लागे है, तू पेपर देने तै पहले ही फेल होगी और टेम की बात करे है। फिर नू बता, तन्ने मेरा रास्ता क्या बात पर रोक्या? अरे घर की तू बड़ी बहू है, तेरा रुतबा है, रोब है, तू घर का सारा काम करने लाग रही, इस घर में तेरी चाले है, फिर रोका टोकी क्यां की? हाँ तो चाले है, या बात मैं तेरे ते बताण आई हूँ। कदे अपने मन में घणी स्याणी बने और नू सोचे, अगर मैं इस घर की छोटी बहू हूँ तो कुछ भी करूँगी। ना ना, जिस हिसाब तै तू मेरे ते बात बताण आई है, उस हिसाब तै मैं छोटी होके बहुत बड़ी हूँ, क्योंकि घर में के चाल रहा है और के नहीं, या सारी खबर घर की बड़ी बहू मेरे ते देवे है। के मतलब है तेरा? के खबर दूँ मैं तेरे ते? अब खुद ही सोच ले, बताण आई है मेरे ते, मैं इस घर की बड़ी बहू हूँ। हमने बेरा ना है, दिखे ना है। हेलो, ए मैडम। कबूतरी सी, काम करना बस की ना, आई है चाल के। मैं इस घर की बड़ी बहू हूँ। बड़ी बहू के लक्षण सीख ले, काम करना सीख ले, कर के ओढ़ बड़ा घूंघट। आई संस्कारी बहू बनाया। हाँ बेटा। वो कह रहे हैं कि खाना भी खाओगे डट के? नू कह दिए, नू कह 10 एक मिनट में आओ। सवेरे गया था, ये सरपंच भी पावन नहीं कर रहा। कुलदीप है? हाँ बाबू। क्या करे भाई? किम्मे ना, मट्टी भेऊं था उसमें। अच्छा। सांझ ने भी जाएगी, तड़के पिंडे बना दूंगा इसके। ठीक सै भाई, काम तो करना ही पड़ेगा। अच्छा, तू कित जा गया है? भाई जाऊँ कित था, सरपंच कन जाके आया हूँ। अपना भीतर प्लाट कोनी, लाल डोरा वाला, उसकी रजिस्ट्री होनी सै। तो बाबू, इसमें सरपंच के करेगा? यो काम तो पटवारियां का है। भाई, काम सरपंच का है सर, काम बन गया। और मैं नू सोचूं हूँ, या जो है ना रजिस्ट्री, या मैं तेरे नाम करवा दूँ। बाबू, मेरे नाम ना करवा, फिर तो तू दिव्या का नाम करवा दिए। उस चीज ते एक और फायदा होगा बाबू, लेडीज का नाम रजिस्ट्री हो जाए ना, रुपये भी कम लागेंगे और सरकार उसमें किमें और भी बढ़िया चीज रहा होगा। कुलदीप, तू समझा कर, तेरे नाम करवा ले। बाबू, जब घर की सदस्य तो वा भी है, किते बाहर तो जाण ते रही जमीन, वा के तेरे छोरा की बहू कोनी? छोरे की बहू हो भाई, फिर लुगाई का कोई भरोसा ना होंदा। किसी बात करण लाग रहा बाबू, मेरा ब्याह यार ही हुआ और मन्ने उस पर घणा ही भरोसा है। देख ले भाई, मैं तो तेरे नाम करवाऊं था, और बाकी तू क्या हौसला कर। मन्ने का नाम कोनी करवानी बाबू, दिव्या का ही नाम चढ़वा दे। तन्ने नू बेरा, मैं आगे गाड़ी ले आऊंगा, वा भी मेरे नाम हो जाएगी, सारी चीज मेरे ही नाम हो जाएंगी फिर तो। चल ठीक है भाई, बहू का नाम करवा देंगे तो। हाँ, दिव्या का नाम करवा दिए। और किते चालना हो ना, मैं गेली चाल पड़ूंगा। गाड़ी लेके चालनी हो तो वो हरीश मेरा दोस्त है, उसने भी ले चलूंगा। ठीक है, तो चलांगे सोमवार ने। ठीक सै बाबू, मैं थोड़ा काम कर दूँ, इतना चलो आप आराम करो। ठीक है, आजा। हाँ, यो सब चाल रहा है मेरी पीठ पीछे। अब तू ही बता माँ, मैं के इस घर का काम ना करती? सारा घर का धंधा तो फूकूं मैं, और जमीन नाम करवाओगे उसके। यो तो बेटी बहुत गहराई में चाल रहा है। यो तेरा बाप कोनी, यो तो बड़ा दुश्मन लिकड़या है। और दिखा था मने, यो मेरे लेवा था ना, उस दिन परख गई थी इसकी बात ने। थोड़ा पानी में कोनी बेटा, ये बता के करूं मैं? किम्मे ना माँ, मन्ने चाहिए मेरा हक। तेरा हक तो मिला ही मिला का, मेरा हक कित गया? मेरा हक खोस लिया। क्या हो गया? क्या हो गया? बूझा भी है, शर्म ना आमती बूझती आनी। किम बताओ भी की, क्या कर दिया मैंने? चलो सारी बेरा सै, या धरती किसका नाम करवाओ सै? बोड़िया के। तो बाबू फिर मैं के हूँ इस घर में? मैं भी बोड़िया ही लागती हूँगी आपकी। ये तो लग गया है, वो कुलदीप छोटा है, के बात होगी फिर? फिर छोटा है तो अपना हक दे दे उसते। माँ बाप के एक हांडी में दो पेट नहीं होया करे, औलाद एक होया करे है। फिर जो कर रहा है ना, सारी गलत कर रहा है। अरे लाल डोरे में था, और सुन ली भगवान ने, तो नाम हो जाएगा, नहीं होना है कौन था? तो फिर बाबू आधी आधी करवाओ ना, तुम तो सीधे सीधे दुबात करने लग रहे हो। वो कहा, सुन ली भगवान ने, क्या लड़ दाब दिया उसने? खेती नाम करवाण लाग रहा है। बोले, भगवान ने सुन ली, लाल डोरा में आ गई ना तो दोनुआं का बाटा करे। तन्ने एक बात का बेरा है, आपने ये प्लाट किस तरह लिया था? कुलदीप की कमाई तै। इब नू बता, उस छोरे गेल मैं बात किस तरह कर दूं? मतलब बाबू, उस जमीन में केवल कुलदीप का हक सै, वो एकला कमाया करता, थारा बडला बेटा ना कमाया कदे? के कह है, बडला बेटा? तेरी माँ ने बूझ ले, ब्याह तै पहले वो गाल नापदा हांड्या करदा, इब भेज्या मुश्किल तै वो। बाबू, ब्याह तै पहले चाहे किम्मे करता हो, इब तो बराबर का काम करे है। अब ये कुलदीप के करे है, इस तै देख लियो। हाँ, मैं तो ठाली बैठकी खाऊं हूँ, किम्मे कोन करदा मैं। मैं तेरे तै बात ना करती। हाँ, क्यों बात करेगी? बोल भी दे, हर बात ना कर दी। तो जी, आप क्यों बोल रहे हो इतना? भाभी आपकी, हक कोनी बनता फालतू बोलने का। मन्ने भी बेरा भाभी है, लेकिन के के कहण ला रही, तू सुन लिए, सुनेगी जब तन्ने बेरा लाग जाएगा। ना। कोई तो खाता ए मर जा, कोई कमाता ए मर जा। अच्छा। हक बराबर का ए बटेगा। तो माँ, मैं कमाई जाऊं के सारी उम्र? मन्ने ठेका ले राख्या के? रुक जा। क्या कमाओगा ना, उसमें हक पूनम नहीं बांटे। तन्ने जिब कदे नू कोनी कही बडला ती, अक जा बेटा इसके गेल खेत में चल जा, जा बेटा इस गेल जब चल जा, कदे कोनी कही माँ। खेत में करया है तो उसने घर का करया है। जिसा बेरा है ना, जिसा करया है ना उसने, गाम राम ने बेरा रही है, देखणिये बता देंगे किसा करया है। वो ये बालक सै यो, गलियां में पीऊंदा हांड्या करदा दारू। अरे रुक जा, मेरी बात सुन ले, ऊंची कूद चाहे नीची कूद, यो प्लाट दिव्या का नाम होगा अर इसी कमाई का है यो। बाबू, जै प्लाट का हिस्सा होवेगा तो दो हिस्सा बराबर का होवेगा। सुन बेटी, ले प्लाट का हिस्सा इसने दे देंगे, यो घर सारा तेरा नाम करवाऊंगी। रुक जा माँ एक बार, के कहा है, दो हिस्से होंगे? दो हिस्से जिब करवाइए, खुद की कमाई का जमीन लेगी, और जिब तू नू कहिए, अक नू कहिए इस जमीन में दो हिस्से कर दो, जब बेरा पट्टा कितना जोर। बेशक तेरा भाई ना कमाता हो, पर जे भाई चार हो ना, तो उसके भी हिस्से बराबर होया करे। होया करे, मैं मानू हूँ, लेकिन वो होया करे बाप की कमाई में तै, वो प्लाट मेरी कमाई का है। आज लगती या बात मन्ने कद्दे कोनी कही थी, अर ईब कहूँ हूँ। दोनों भाई साझा में होते रे, एकले की कमाई कित तै आगी? सब कुछ इस घर में बरतन लाग रे, कमाण लाग रे। डूब गया तेरा सुसरा, अक इसने बालकां के मन में खार बाड़ दिया। ना माँ। या दुश्मनाई है ना, सदा चलेगी। और एक बाप इसा होया करे, दोनों के हक बराबर बांट दिया। किसी बात करण ला रही माँ तू, सही ने सही, गलत ने गलत ना कह सकदी। कुलदीप जी, हमने प्लाट चाहिए ही ना, दे दो ना आप इनते। क्यों बेटा, क्यां तै कोनी चाहिए? हमने घर में कलेश ना चाहिए बाबू। माँ। जिस घर में लड़ाई हो, फिर उस जमीन का फायदा के रहण का? दिव्या। सफाई मत तारे, ये सप्पड़ बरगे डंक मार के ना, अरे तू के सफाई तारे? माँ, इसकी किम्मे गलती कोनी। के बात है? बहू ने किम्मे ना कह दी इसकी। जिस लगा है, दर्द उठ गया। इसके ऊपर मेरे थप्पड़ मार दिया। आज लग तन्ने मेरे ऊपर हाथ नहीं ठाया और आज इस टाकड़ की वजह से हाथ ठा दिया। इब तो कालजे में ठंडक पड़ गई होगी, मरवा के ना थप्पड़। मेरे घर तै लिकड़ जा, ना तो उड़ा दूंगी पकड़ के मैं। माँ, मेरी कोई भी गलती कोन्या, मन्ने किम्मे कोनी कहा किसी ते। यो खसम मेरा है, यो तेरा कोनी। जो आज तेरी ओज में बोलण लाग रहा है। कितनी गिरेगी, के बोलण लाग रही है? चुप हो जाइए, आगे मत बढ़ जाइए बे। सर तै पाणी घणा ऊंचा जा लिया है, और आज यो जितना हो रहा है ना घर में गदर, तेरी वजह तै और तेरी लुगाई की वजह तै। हाँ माँ, सारा म्हारी वजह तै हो रहा है, और मेरी गलती या थी, दिन में रात ने काला बळद के जू लाग्या रहा, कदे मन्ने नू कोन सोची, यो काम मेरा अक मेरे भाई का अक मेरे घर का है, ठीक सै। और रही बात इस जमीन की, जमीन तो बहुत बड़ी चीज है, मन्ने तो कदे सुई भी बंटवाण की ना सोची थी, सब किम्मे इनने तो दे दियो, जमीन, जायदाद, प्रॉपर्टी, हम लिकड़ जावांगे माँ। अरे तू गलती होगी। सुकनी और नारद मुनि भी और मीठा बन के ना, अर इब के कहवै है, मेरी वजह तै कोनी। ना रहा होगा बांस और ना बाजेगी बांसुरी, लिकड़ जावांगे माँ इस घर तै, फिर सुथरी ढाल तै रह लियो, ठीक सै। आजा दिव्या। कहण आले ना लिकड़्या करें और सुणन आले लिकड़ जाया करें। ये कोनी, मैं भी चला जाऊंगा अड़े तै। तू तो जावेगा, तेरी तो चूड़ी पहर रखी है उसने। हट। हाँ। छो ना ठावै मेरे। मरूंगा तो की, मर जाऊंगी, फिर तेरे हाथां तै मरूंगी। इस घर का नाश करेगी एक दिन, नाश। और तेरा हाथ तो होगा, दिखाऊंगा। तेरा हथकड़ी घलवा के रहूंगी। हाँ, हाँ, मेरे तो लाग गई हथकड़ी, ये भी मैं हथकड़ी पहर रहा हूँ। फिर मेरी ना पहरया, पहरण आली की पहरया है, उस बहू की, जो पैंट बुरशट में है। लुगाई, लिमिट में रह ले, ना तो दिखा जाओ। मैं लिमिट में हूँ, तू रह ले, तू रह ले, ठहर। हाँ, मार, मार। ठीक है, तू भी ये याद रखेगा मेरा साले। आजे, आजे क्यों जा है? आजे यो लठ पहले तो ठा लेती ना, याद रखता। हाँ। क्यों भाज्जा है? आ गया वो दिन लट्ठाण आला। पागल, तैने तो मेरे धोरे टूम मंगाई थी, जै तू मेरे धोरे मेरी जान भी मांग ले ना, वो भी मैं राजी राजी दे दूँ। अच्छा, इतना प्यार करेगी तू? तो? तो फिर टूम टूम लेके आई, अपना कपड़ा लत्ता भी ले आती, आज गेल गेल भाग ही चालते। यार, किसी बात करे तू, तन्ने बेरा है मैं यो काम ना कर सकती। देख, अगर मेरा बेटा ना होता ना, तो मैं यो काम भी कर लेती। तन्ने तो बेरा है, मेरी जान मेरा बेटा में बसे है, मैं उसने छोड़ के ना आ सकूँ। तो तू तेरा बेटा ने भी लिया, मैं तो उसने भी राख लूँगा। पर यार, ये सब कुछ इतना आसान कोना जितना आप सोचण लाग रहे हो। आसान तो मेरी खातर कोना यार, कितना और वेट करना पड़ेगा मन्ने। समझूं मैं, लेकिन वो दिन भी बहुत जल्दी आवेगा जब आपां मिलके अपनी दुनिया बसावांगे। ये ना, ये बहाने तेरे नू ही चालते रहेंगे, मन्ने लागे सब कुछ हाथ तै नू ही चला जाएगा, देख लिए। यार, किसी बात करे है, कदे तो अच्छा सोच लिया कर, हमेशा उल्टा सीधा सोचे जाओ। अरे तो मेरे घर के भी दबाव बनाण लाग रहे मेरे ऊपर, अक ब्याह कर ले, ब्याह कर ले। मैं तेरी मारी तो लग ब्याह, और तू खुद। ना, मैं तो ब्याह करने की सोच भी ना लिए। मेरे पे जो गलती होगी, वो उस गलती ने तू ना दोहराइए। तो जदे तो कह रहा हूँ, जल्दी कर, अब कितना टाइम लगाओगी? ठीक सै, मैं आज अपने बेटे ने लेके तेरे धोरे आ जाऊंगी। ठीक है। अरे भाई रे, रे मैं लुट गई, रे मैं बर्बाद होगी रे भाई, रे मेरी सारी टूम गई। क्या हो गया? रे मेरी सारी टूम गई, सारा गहना गया। कित गई? रे पापी, तन्ने खा ली, तन्ने दे दी। मन्ने दे दी? तन्ने सब कुछ साफ कर दिया, कत्ती कर दिया, कत्ती कर दिया, कत्ती कर दिया। खड़ी हो एक बार। मैं क्या करूं? खड़ी हो, अरे खड़ी हो। शांत हो पहले एक बार। अरे नाश करके नै तू मन्ने के शांत करेगा? के पहेली बुझाण लाग रही है कि बात ही बताओगी? खड़ी हो। तू के बूझणा चाहो सै? के बूझणा चाहो सै? तन्ने सारी टूम दे दी छोटली बहू तै, तन्ने सब कुछ साफ कर दिया। स्याणी, किसी बात करण लाग रही है? मन्ने किमे कोनी करया। ये सफाई मत तार। मैं शुरू दिन तै तन्ने कहती आण लाग रही थी रे, ये टूम तो मेरे धोरे छोड़ दो, ये तो मेरा बुढ़ापा का सहारा सै। स्याणी, उस मालिक की कसम खाऊं हूँ, तू उस बहू पे गलत नाम लगाण लाग रही है। मैं तेरे ऊपर विश्वास ना कर सकती, तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी। टूम ले गया? रे मैं मेरी पेंशन जोड़ जोड़ के ना रे मन्ने 50,000 कट्ठे कर राखे। अर मन्ने कदे गले में घाल के ना देखी। मैं न्यू सोच्या करती मेरे दोनों बेटियां का बंटवारा कर दूंगी। तन्ने मेरे बेटां में भी फूट गेर दी, तन्ने सारा सब कुछ नाश कर दिया। मेरी बात सुणे, मेरी बात सुणे। धर के भूल गई होगी, एक बार देख ले जाके भीतर। माँ, के बात होगी? मन्ने सारा सब कुछ देख बताओ भी की। अरे टूम गई, ढोल पिटण लाग रहे, तू सोवे, अरे यो सोवे। माँ, मन्ने के बेरा, मैं तो काम लाग रहा था प्लाट में। माँ, कोई चोरी तो नहीं कर ले गया घर में? कोई चोरी करण को नहीं आया, वो तेरी रांड मरा थी परकटी, अर यो हाथ पटवाण आला। ले आए गई दिव्या। दिव्या, सच्ची बता दे, तन्ने माँ की टूम ली है के? ना, ना, मन्ने तो न्यू ही ना बेरा धरी कड़े है। ये कसर रह रही थी, तू माँ की। बेटा। तू मोर चोरी कर ली। माँ। कित बेच आई? अर लुको री हो तो मन्ने दे दे। किसी बात करण लाग री माँ, घर का आदमी घर में चोरी करेगा? अरे बेटा, लास्ट में थारे काम आवेंगी रे, मन्ने दे दो। माँ, जो टूम इसके घाली थी ना, इसने वे भी ना पहरी, और तेरी टूम तो देखे क्या थी? क्यों घणी सपोर्ट लेण लाग रहा है? इसे का काम है ये, घर में चोरी इसे ने करी है। भाभी, तू या बात किस तरह कह सके? तेरे कन के प्रूफ सै अक इसने टूम ली है? तो इसके अलावा और कौन कर सके है ये काम? जरूरी थोड़ी है कि इसे ने लिया। अरे कोई घर की कलेश में कोई बाहर का आदमी फायदा उठा जाएगा। तू लुगाई की हिमायत में बोलण लाग रहा है, मैं तेरी माँ सूं। माँ, मैं हिमायत में कोनी बोलण लाग रहा, जो सही बात सै ना वो ए कहण लाग रहा हूँ। पूनम बेटा, यो काम चोरी का या ए कर सके है, या ए है गए बीते घर की। माँ, बेरा तो सबने पाट ए गया, बाकी मैं क्यों कह के अपनी जुबान गंदी करूं? जबान गंदी? सही कह है, कौन गंदा है और कौन अच्छा है, वो तो इब्बे बेरा पाट जावेगा। अरे एक बात और बता दूं, मतलब तो यो ही, ये जो घूंघट करे है ना तू, घूंघट आली बहू का जो चरित्र है ना, वो आज देख लिया मैंने। माँ देखिए, मेरे ऊपर उल्टे सीधे इल्जाम लगाण लाग रही है। समझा दे माँ इसने, मेरे से ये सब सहन नहीं होगा। मन्ने नहीं बेरा, मेरी टूम चली गई, कोई भी ल्याओ काढ के ना। माँ, तुम मेरे पे शक क्यों करण लाग रही हो? शक और किस पे करां? ले देखियो एक बार। पूनम, तू? देख लिया माँ, हैं? सूधी बहू के काम है तेरे। देख ले इसे काम भी। बेरा पाट गया, घूंघट की आड़ में के काम आया। बेशरम, ये तेरे काम। ये तो लालची भी और कैरेक्टरलेस भी। अच्छा, ये बदल गई, ये इसकी कहण लाग रही थी, ये इसका मानण लाग गई। ये बता। यो फोन प्रूफ सै, मन्ने किसे की सफाई की जरूरत कोनी, यो फोन सै। तो मैं तेरे कह्या करता ना, या बहू सही है, तो मेरी कदे नहीं माननी। अरे सुन भाभी, जब तन्ने तू इसका नाम लगाया करती है कि इसी है, इसी है, हैं? तन्ने यो ए काम करना था तो कह के मांग ले रे, ये तेरी चलित्र खिंडाण की क्या जरूरत थी? आए, कोई कमी छोड़ दी थी तेरे पे? खुआण में, प्याण में, ओढ़ण पहरण में, तेरे लाड प्यार में, और फिर भी तन्ने यो कदम उठा लिया। गलती होगी मेरे पे। अरे बेटा, नू बता, अपने घर में चोरी कौन करया करे? बाबू, अक्ल पे पत्थर पड़ गया था मेरे। माफ कर दे माँ, मैं सारी टूम वापस ले आऊंगी। तेरी अकल पर पत्थर पड़ गया, तू गटर में डूब के ना मरी। ए बेशरम, तन्ने शर्म नहीं आई चोरी करती आज? मन्ने तो सिर्फ तेरी एक ही इज्जत देखी थी, तेरा पहनावा सुथरा था, फिर मन्ने न्यू ना बेरा थी अक तू भीतर की काली इतनी है। और इस पर सिर्फ एक पहनावा के ऊपर इसने मैं कहण लाग रही थी। स्याणी, तू गलत थी, गलत सोच है या। अब इसके संस्कार गलत सै, नू बता, या मुंह कोन ढकदी, लेकिन अपनी सेवा करे है। और या देख, ओड़ घूंघट करके ना, और कोड कांड कर दिया। गलत काम करे बेटा तन्ने, बहुत गलत करया। और दिव्या, मन्ने तेरे ऊपर बस इतना जुल्म ढाया है, मन्ने तेरी मेर कदे नहीं लाई। दिव्या, बेटा तू मन्ने माफ कर दे, मन्ने नहीं बेरा थी कुण गलत सै और कुण सही सै, फिर गलत या लिकड़ी। पर एक बात मेरे समझ में आ गई, उसके कपड़्यां तै जज ना करो, उसके संस्कार, उसके गुण नै देखो। बाकी तेरे में गुण बहुत बढ़िया थे बेटा, मन्ने तो तेरी साथ जिद्दी लगा ली कपड़्यां के वास्ते। माँ, तो या गलती इसकी कोनी, या गलती भी तेरी ए थी। इंसान नै ना कदे भी धर्म, जाति, लिंग, नस्ल, भेद, कपड़े लत्ते, रंग रूप देख के कदे भी उसका ना अंदाजा नहीं लगाणा चाहिए। बस बेटा। बेरा कोनी कौन आदमी किसा हो। बस थोड़े थोड़े मेरे पिछले गुण थे, और बेटा मन्ने नहीं बेरा थी, बाकी गलती मेरे ते है ज्यादा। इब तो आगी होगी माँ समझ में, बेरा पाट गया होगा कौन आदमी किसा हो और के काम कद कर सके। ठीक सै जी, इब क्यां खातर माँ जी ने सुणाओ? इब खड़ी क्यां तै है, ल्या दे वो टूम।